भगवान जितेबाला जहाँ करती आम भल करती। आशा करुच्ची मोर ये भिडियोटी आपड़ संपूर्ण भाव में देखिए। आम चैनल को निश्चित लाइक करेंगे, शेयर करेंगे और सब्सक्राइब करेंगे। चलतु आज ये भिडियोटी आरंभ करवा। ये दुनिया को आमको भगवान पठे आम जीवन में केतबले कौन घटब आतबले कौन न घटब, कौ जिनस मिल कौ जिनस मिलनी से सबकि भगवान स्थिर कर आमको पठे। जमती गोटे सीरियल लिखा हो कि फिल्म लिखा हो कि ड्रामा लिखा हो जहाँ भी आम सब देखुचु तो से सब कौन थाए ना सब माने लिखाई थाए माने कौ स्टोरी पर कौ स्टोरी हम डायलॉग कौन रबकि लिखाई थाए ना। ठीक से हीपरि भगवान आमर सबू कि लिखिकी आमको पठे। किंतु जितेबाला आम सहित किसी आम जहाँ खराब करुचु सेटा के भगवान आमको पठे ना माने आमर जीवन में आमको जो आम कौन पूर्वजन्म हिसाब से आम जो जन्म मिलता है माने आम कौ घरे जन्म हवा कौ परिवार के लोक सहित मिसवा आमर फैमिली स्टेटस केमिति रहिबो आमर पाठ पढ़ा केमिति रहिबो आमे जॉब केमिति करवा आम पाखे पैसा केमिति रहिबो आम लाइफ पार्टनर किए हम से सब किसी भगवान आमको स्थिर कर पठे। किंतु तथापि आम कर्म हिसाब से ही आमको फल भी मिली थाए। जमीती कि धर मोर आज एक्सीडेंट मरबार थी किंतु मु बहुत भल भल कर्म करी ठाकुर को पूजा करी श्रद्धा करी भक्ति करी ताहले मोर एक्सीडेंट हम किंतु आउ डेथ ता हेनी माने यही भाव में आम सब सहित लेखाई रही थाए। किंतु आम जब भल कर्म करवा ताहले आमको सब से विपद आम रक्षा पाई था। किंतु आम जब सब खराब कर्म करवा आम तो पूर्व जन्म भी बहुत भल कर्म करचे किंतु यही जन्म में बहुत खराब कर्म करचे। हाँ आम सहित बेले बेले बहुत भल हम आउ किंतु बेले बेले भी आम बहुत विपद में पड़ा। से प्रथम हूँ आम कर्मफल को आम सुधारिबा दरकार माने सब आम भल काम करवा क्या विषय मन में खराब भावना आनबानी कहार क्षति करने चाहबानी कहार के निंदा करबानी सब आम समस्त भल करवा। जदि भी कार केतबले देह खराब हो सब माइंड यही आनते कि से लोकटा बहुत सुस्थ हो जाऊ आउ जब किए केतबले आगू को पड़ोसी आम मन में ईर्षा आसी थाए कि से ईर्षा को आपण भावतुनि सब कहते हाँ सी बहुत भल कर बहुत भल ताको एनकरेज करंतु प्रशंसा करंतु देखिए आपण लाइफ रे भी चेंज आसो आपण भी दिने बहुत आगू को जीवे। मु आपन को गोटे बहुत भल स्टोरी शेयर करी जो स्टोरी माध्यम कि आपन जापर कि भगवान जितेबाला आम जहाँ भी करुँच आम भल भी करुँच किसी जदि आम साथ खराब भी होटा भी आम भल हो किसी जदि माने हिसाब से हो बहुत भल होती माने सरल अर्थर कहवाक गले जितेबाला भी आम सहित जेकोसी सिचुएसन आसूँ कि जहाँ हो जहाँ भी मिलूँ जदि आम इच्छा सबकि पूरण हो जाए बहुत भल कथा। जदि भी आम जहाँ चाहूँ आम न चाहिए हिसाब से जदि किसी भी घटुची ताहले आउरी बहुत भल कथा कहीं भगवान जितेबाला जहाँ करती सब समस्त भल करती। गॉड्स प्लान इज ऑलवेज ए बेस्ट फॉर आवर लाइफ। चलतु स्टोरीटे आरंभ करवा। मु ये स्टोरी माध्यम मात्र दुईटा लोक जीवन को देखी। गोटे लोक सब बहुत भल काम करे से पूजा पाठ करे लोक मान को साहाय्य करे किंतु से गरीब। आउ गोटे लोक से सब अन्याय करे चोरी करे लोक को मर्डर करे किंतु से बहुत धनी। ये दी जन लोक विषय मु आज ये स्टोरीटे आरंभ करुच्ची। जो लोकटे भल भल काम करे साहाय्य करे सहयोग करे ता जीवन में सब कष्ट आ दुख फाइनेंशियल तो सबुठ बहुत बड़ कष्ट ना। फाइनेंशियल जो पैसा नथिबो आमे भल से खाई परिबानी भल घर रही परिबानी आमर सबुथरे समस्या आसुए रोग हेले भी आमे पैसा भी खर्च करि परिबानी। गरीब लोकटी सब दुख पाई था बाकी जे धनी लोक जी अन्याय करुच्ची ता पाखे बहुत पैसा अच्छी तार सब जीवन में बहुत भल भल घटुची सी जितेबाला जो जिनस चाहूँगी से जिनस किणी पारुची एमि सब है। तापर थरे कौन है जो लोकटी मंदिर को जाऊला पूजा करने सी थर जाइला मंदिर को पूजा करने माने से गरीब लोक कथा मुझे कहूँ सी जाइला मंदिर को पूजा करने किंतु गोटे दान बाक्स सी आसबार किसी समय पूर्वर गोटे चोर आसला आ दान बाक्स भांगिकी से सब पैसा जहाँ थिला सब नहीं पड़ेगा। जितेबाला से भल लोकटी आसीला जे गरीब लोकटी थिला सी जो आसीला से ठाकुर को पूजा कला पूजा करने समय से जस्ट जाइए बाहर को किसी समय पर बहुत लोक थे बहुत घेरी गले कहले कि तू से मंदिर दान बाक्स भांगिकी सब पैसा नहींचु
କିନ୍ତୁ ସେ ଗରିବ ଲୋକଟି ବହୁତ ଅନୁରୋଧ କରି କହିଲା କି ମୁଁ ସେ ଦାନ ବାକ୍ସ ଭାଙ୍ଗିନି, କୌଣସି ବି ପଇସା ଚୋରି କରିନି। ସେ ଲୋକଙ୍କୁ ବହୁତ ଗୁହାରି କଲା, କିନ୍ତୁ ଲୋକମାନେ ତାକୁ ଶୁଣିଲେନି, ବହୁତ ଗାଳି କଥା କହିଲେ, ବହୁତ ଦଣ୍ଡ ଦେଲେ। ତାକୁ ଏମିତିରେ ବି ଜୋରିମାନା ବି କଲେ କି ସିଏ ମାନେ ତାକୁ କହିଥିଲେ କି 10,000 ଟଙ୍କା ଜୋରିମାନା ତାକୁ ଦେବା ପାଇଁ କି ସେ ଯୋଉ ଦାନ ବାକ୍ସଟା ଭାଙ୍ଗିଛି। ତ ଏତେ କମ୍ ପଇସା କାହିଁ କହିଥିଲେ ନା, ଯାହାର ଦାନ ବାକ୍ସ ଥିଲା ଠାକୁରଙ୍କୁ ତା ପୂର୍ବଦିନ ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁ ଯାହା ବି ପଇସା ଥିଲା ଦାନ ବାକ୍ସରେ ପଇସା ଦିଆଯାଇଥିଲା। ବାକି ଆଉ କିଛି ଦିନର ଗୋଟେ ଦିନର ପଇସା ଥିଲା ନା, ଗୋଟେ ଦିନ ଭିତରେ ସେ ତାକୁ ଆଭରେଜ୍ କରି 10,000 କହିଥିଲେ କି 10,000 ଟଙ୍କା ଜୋରିମାନା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତାପରେ ଠିକ୍ ସେଇ ସମୟରେ ସିଏ କହିଲା, ଯେହେତୁ ସିଏ ବହୁତ କିଛି ବି ଦୋଷ କରିନି କିନ୍ତୁ ତାକୁ ଦୋଷୀ ଲଦି ଦିଆଗଲା। ସିଏ ତ ବର୍ତ୍ତମାନ ନିରୁପାୟ, ସେ ସେଥିପାଇଁ କିଛି ନ କହିପାରି ସେ ଜାଗାରୁ ପଳାଇ ଆସିଲା। କିଛି ବାଟ ଚାଲିକି ଯାଇଛି ତ ତା'ର ଗୋଟେ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଗଲା। ଗୋଟେ କାର୍ ଆସିଥିଲା ଆଉ ସିଏ ଯେହେତୁ ବହୁତ ଟେନସନ୍ରେ ଥିଲା, ବହୁତ ଓରି ଥିଲା, ସେ କିଛି ଜାଣିପାରିଲେନି କାର୍କୁ, ସେ କାର୍ ଫ୍ରଣ୍ଟକୁ ପଳାଇ ଆସିଲା। କାର୍ ବି ସ୍ପିଡ୍ ଥିଲା, ତ ତା ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଗଲା। ଆକ୍ସିଡେଣ୍ଟରେ କ'ଣ ହେଲା ନା, ତା'ର ଗୋଟେ ଗୋଡ଼ ଭାଙ୍ଗିଗଲା ଆଉ ତାପରେ ତା'ର ଗୋଟେ ହାତ ବି ଭାଙ୍ଗିଗଲା। ତାପରେ ସେ ଯେହେତୁ ବହୁତ ଗରିବ ଥିଲା, ତା'ର ଗରିବ ଜୀବନ ପୁଣି ସେ କଣ୍ଟିନ୍ୟୁ ହେଲା। ତାପରେ ସିଏ ଏମିତି ହଠାତ୍ ଏମିତି ହେଲା, ତାପରେ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ବୟସ ଆସିଲା ଆଉ ତା'ର ଡେଥ୍ ବି ହେଇଗଲା। ସେ ଯେତେବେଳେ ସେ ମରିଗଲା, ସେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖକୁ ତ ଆତ୍ମା ପଳାଇଯାଏ, ସେ ସେତେବେଳେ ସେ କହିଲା କି ଭଗବାନ, ତାହେଲେ ମୁଁ ତ ବହୁତ ଭଲ କର୍ମ କରୁଥିଲି, ବହୁତ ସବୁକିଛି ବହୁତ ଭଲ କାମ କରିଥିଲି, ତାହେଲେ କାହିଁ ମୋ ଜୀବନରେ ଏମିତି ହେଲା? କ'ଣ ପାଇଁ ମୋତେ ଏତେ କଷ୍ଟ ସହିବା ପାଇଁ ପଡ଼ିଲା? କାହିଁ ଦୁଃଖ ସହିବା ପାଇଁ ପଡ଼ିଲା? ଆଉ କାହିଁକି ଏତେ ଲୋକଙ୍କ ଆଗରେ ମୋତେ ଅପମାନ ହେବାକୁ ପଡ଼ିଲା? ଆଉ ଆପଣ ଯେତେବେଳେ ମୋ ସହିତ ଯେତେବେଳେ ଯାହା ବି କରିଛନ୍ତି କିଛି ଭଲ କରିନାହାନ୍ତି, ସବୁବେଳେ ମୋର କ୍ଷତି ହିଁ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଭଗବାନ ତା ପ୍ରତ୍ୟୁତ୍ତରେ କହିଲେ, ତୁମେ ଯେଉଁ ବହୁତ ଭଲ କର୍ମ କରୁଥିଲ, ବହୁତ ମାନେ ପୂଜା କରୁଥିଲ, ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିଲ, ତୁମର କମ୍ ପଇସା ଥିଲା କିନ୍ତୁ ତୁମେ ଅନ୍ୟ ଲୋକମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିଲ। ସେଥିପାଇଁ ଯେଉଁଦିନ ତୁମର ଆକ୍ସିଡେଣ୍ଟଟା ହେଲା, ଯେଉଁମାନେ ଅପମାନ ପାଇଲ, ତ ସେଇଦିନ ହିଁ ତୁମର ମରିଯିବାର ଥିଲା। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ତୁମେ ବହୁତ ଭଲ କର୍ମ କରିଥିଲ, ସେଥିପାଇଁ ତୁମେ ବଞ୍ଚିଲ। ତାପରେ ମନ୍ଦିରରେ ଯେଉଁ ତୁମେ ଅପମାନ ପାଇଲ, ତା'ର କାରଣ ହେଉଛି ତୁମେ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ବହୁତ ଲୋକମାନଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଟିକେ ଟିକେ କଥାରେ ବହୁତ ଖରାପ କରି କହୁଥିଲ, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ସବୁ ଆତ୍ମା ଗୁଡ଼ିକ କଷ୍ଟ ପାଉଥିଲେ। ତୁମେ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ବହୁତ ଖରାପ କର୍ମ କରୁଥିଲ। ଯେମିତିକି ସେ ଧନୀ ଲୋକଟି ଯେମିତି ଖରାପ କର୍ମ କରୁଥିଲା, ମଣିଷମାନଙ୍କୁ ମାରୁଥିଲା, ତାପରେ ଚୋରି କରୁଥିଲା, ଠିକ୍ ସେହିପରି ତୁମେ ହିଁ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ସବୁକିଛି କରିଥିଲ। ତା ଫଳରେ ଏଇ ଜନ୍ମରେ ତୁମକୁ ଅଳ୍ପ କିଛି ତା'ର ମାନେ ଭୋଗିବା ପାଇଁ ପଡ଼ିଥିଲା। କିନ୍ତୁ ତୁମେ ଯେଉଁ ପର ଜନ୍ମ ଯେଉଁ ପାଇବ, ସେଇ ଜନ୍ମରେ ବହୁତ ଭଲ ତୁମକୁ ଜୀବନରେ ଲେଖାଯିବ। ତୁମେ କେମିତି ଭଲରେ ରହିବ, କେମିତି ଧନୀ ହେବ, ଆଉ ତୁମେ କେମିତି ସମାଜର ଗୋଟେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ବ୍ୟକ୍ତି ହେବ, ସେଇ ବିଷୟରେ ତୁମକୁ ମାନେ ଆମେ ଜନ୍ମ ଦେବୁ। ତ ଏଇ ଥିଲା ମୋର ଗୋଟେ ଛୋଟ ଷ୍ଟୋରି। ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗୁଛି ନିହାତି କମେଣ୍ଟ କରି କହିବେ।